ये शेर आहे सुठे शाइर जो शेर आहे, मूंखे ॾाढो पसंदि आहे, इन जे करे मां थो कयां। इन जो नालो आहे मोतीअ दाणो। सोणा माण्हू सारा न आहिनि, सारा दिलि जा कारा न आहिनि, मेरा लोचण वारा न आहिनि, ख़ाली सभु उतारा न आहिनि, ॻोल्हे रहंदो जेको राणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। चए थो साईं, पाकीज़ा हर ॿोल आहे जंहिंजो, यकसां फेल ऐं कोल आहे जंहिंजो, नेकीअ सां पुर झोल आहे जंहिंजो, कावड़ ते कंट्रोल आहे जंहिंजो, पंहिंजी पर में छा बि ॼाणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। ऐं वरी चए थो त लोह न बणिजे यार न आॾो, लोह न बणिजे यार न आॾो, मेण न बणिजे अॻियार न आॾो, राज़ न खोले ॿार न आॾो, रोए सम्झण वार न आॾो, मूर न छेड़े राग पुराणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। साईं चए थो त जीए ॿियनि जे लाइ मरे जो, जीए ॿियनि जे लाइ मरे जो, हमसायनि जो ख़ैर घुरे जो, दुश्मन खे बि माफ़ करे जो, पेट बुखियनि जो पेट भरे जो, राज़ी तोड़े रोज़ रुखाणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। साईं अञा चए थो त बरंदी खे जो ॿारे वेठो, बरंदी खे जो ॿारे वेठो, अणबी सींध सवारे वेठो, पंहिंजो पाण पघारे वेठो, दुनिया जी दिलि ठारे वेठो, ज़र ते काथे कीन विकाणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। चए थो लोभ ऐं लालच खे ठुकराए, लोभ ऐं लालच खे ठुकराए, सख़्ती सीने साण लॻाए, तूफ़ाननि सां पाण टकराए, कीन मुसीबत में घबराए, छूली सम्झे सेज विहाणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। हा साईं अञा चए थो त तूं मां तार न जंहिंजी, तूं मां तार न जंहिंजी, किरकिर वारी कार न जंहिंजी, पासीरी रफ़्तार न जंहिंजी, बेसूदी गुफ़्तार न जंहिंजी, ज़हन न धारे जो ॿाराणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। साईं अञा चए थो त पुरजी पेर खणे जो, माना सम्झी पेर खणे, पुरजी पेर खणे जो, गाम रखी अॻु पोइ गणे जो, प्यार ॿधीअ जा गुल जुड़े जो, दिलियूं उल्फत साण उणे जो, बणिजे एकीअ जो आॾाणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। साईं चए थो त दुश्मन जूं दिलदारियूं सम्झे, सजणनि जूं दुश्वारियूं सम्झे, चमचनि जूं चोयारियूं सम्झे, ओ भारियूं लहवारियूं सम्झे, वर सम्झे वाट वराणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। सीने सां क़ुरान रखे जो, सीने सां क़ुरान रखे जो, कुदरत ते ईमान रखे जो, पंहिंजी अज़मत शान रखे जो, मारूड़नि जो मान रखे जो, की न विसारे वेस बाणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। अञा चए थो त पहिरियां सोचे पोइ ॻाल्हाए, पहिरियां सोचे पोइ ॻाल्हाए, यारी लाहे तोर निभाए, कुर्ब वधाए गम खे खाए, जीवन नेकी सां चमकाए, टिमके जीअं टांडाणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। चए थो पहिरियां सोचे पोइ ॻाल्हाए, पहिरियां सोचे पोइ ॻाल्हाए, यारी लाहे तोर निभाए, कुर्ब वधाए गम खे खाए, जेको जीवन नेकीअ सां चमकाए, टिमके जीअं टांडाणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। चए थो सूरनि तां जो सुखड़ा घोरे, सूरनि तां जो सुखड़ा घोरे, हक़ जे ख़ातिर डूंगर डोरे, कोजे मास कुलनि तां कोरे, बिड़क न बोले बाह न चोरे, तोड़े हद पीड़े घाणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। से अञा चए थो त पीउ ऐं माउ गनीमत ॼाणे, पीउ ऐं माउ गनीमत ॼाणे, तंजी खिदमत रहमत ॼाणे, उस्तादनि जी अज़मत ॼाणे, शागिर्दनि ते शफ़क़त ॼाणे, मूर न ॼाणे घटि फलाणो, शागिर्दनि ते शफ़क़त ॼाणे, मूर न ॼाणे घटि फलाणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। ऐं अञा चए थो त दिलि में धारे ख़ौफ़ ख़ुदा जो, दिलि में धारे ख़ौफ़ ख़ुदा जो, फ़िक्र रखे जो रोज़े जज़ा जो, लब ते नारो हमद सना जो, विर्द ज़बान ते सल्ली अला जो, जीअ में जंहिंखे ही झोराणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। साईं अञा चए थो आख़िर त जेको जग जो वारस वाली, उन जे दर जो बणिजे सवाली, कान कजे का खाम ख़्याली, हक़ जी ॻाल्हि कई आहे जमाली, आहे जेको सम्झे सियाणो, सो आहे माण्हू मोतीअ दाणो। साईं हाजी अली बख्श जमाली मीरो ख़ान जो हुयो, उन दौर में 1981-82 में मां लाड़काणे हुयुमि, उते मुलाक़ात थी, उन महिल पीरसन हुयो, हाणे घणो करे फोत थी वियो हूंदो, हे उनजी शाइरी।